सुनी, आपके फोन आ रहल बा। हेलो हेलो, तोरा पति से बात हो सकेला? ऑफिस के कुछ काम रहा। वो थोड़ा बिजी बाड़े, आप थोड़ा देर के बाद कॉल कर ली। वही हन त उनकरा के का कॉल करे के। हाँ हाँ जरूर, हम कह देम। ओके बाय बाय। केकर फोन रहल? ओ आपके बॉस के कॉल रहे। ओहो, वो एक पल ना रह पावले हमरा बिना। हाँ तो ठीक है, हम का कहता नहीं। हाँ, सुना ना, ओकरा कोनो दिन डिनर पे बुलाओ जाओ। डिनर पे? ठीक हाँ। बात, बुला ली। हम चाहता नहीं तुम्हारा हाथ के अच्छा खाना खा के ओकर माइंड फ्रेश हो जाओ। अच्छा, जैसन आपकी मर्जी। आपके घर, आपके बॉस, हम जाने नहीं आप ना रह सके नहीं उनका बिना। ओह, तोरा सारा हमार प्राइवेसी पता बा। इला इला टावल। हम जॉब पे जाता नहीं, ठीक बा? राउर कब तक आए? शाम तक आ जाए हम। हाँ, ठीक बा? ओके, चला बाय। हेलो, हाँ भाई, हम निकल गए बानी। हाँ हाँ। हे भगवान, कैसे पार हुई जिंदगी। अब आपे कुछ रास्ता निकाली, ऐसे तो हम निठल्ला ही रह जाई। भगवान। और सुशील, का बात बा? बहुत उदास दिखत आड़ा। का बताई यार, तोरा के तो पता ही बना कि ई कंपनी में हम 8 साल से काम कर रहल बानी और सबसे पुराना स्टाफ हम ही बानी। और आज तक हमार ना कोनो प्रमोशन भेल और ना कोनो पोस्ट मिलल। अब तहरा तो पता ही बा कि अब महंगाई कितना बढ़ जाता, फैमिली के लेके बहुत कुछ हाथ। तू तो समझ ही सकेलू ना, तू खुदे के देख ला। तोहरा 2 साल भइल और तोहरा डबल प्रमोशन, दुबई के ट्रिप, अमेरिका के ट्रिप, और हर साल कम से कम तोहरा के 1 महीना के छुट्टी भी मिल जाला। अरे इतना निठल्ला रबा ना तो ऐसे ही रबा यार, कुछ करा ना, कोई गेम खेला। लाइक तार शादी हो गई है ना, अपन बीवी के थ्रू ही बॉस के इम्प्रेस कर दा। कैसन बात कर रहल बाड़ू यार? एगो लड़की होके तू ए तरह की बात कर रहल बाड़ू? अरे एकरा में गलत का बा? हम भी तो बॉस के इम्प्रेस कई नहीं ना। अच्छा, त ई राज हा? हाँ देखा, हमार काम रहे तरह के एडवाइस देवे की, बाकी तहार मर्जी। हमरा के देर होता हम जाता नहीं, सोच लिया एक बार। हे भगवान, ये सब का उल्टा पुल्टा गेम चल रहल बा प्रभु। साला हम इतने दिनों से काम कर रहल बानी, हम वहीं के वहीं बानी, और वो 2 साल की आई लड़की। हे भगवान, इतना इतना के फर्क बा। हम यहाँ ऊ उहाँ, हम यहाँ ऊ उहाँ। बॉस, कैसन बानी आप? बढ़िया बढ़िया बानी। आज दिन में आप दिखनी ना। हाँ यार, थोड़ा बिजी रही। अच्छा, हमके आपसे एक छोटा सा बात करे के रहे। फ्री बानी का आप? अरे थोड़ा बिजी बानी। अच्छा सुनी ना, हम आपके एगो खाए के छोटा सा दावत देहल चाहता नहीं। का आप हमारे घर पे आई? बिल्कुल आई। का बात बा, आप तो हमार मतलब हाँ बोल के हमार दिल के तसल्ली दे देले। अरे यार, तू दोस्त है हमार, जरूर आए हम। ओके सर, ठीक बा, थैंक यू। चला तारी सर। हाँ, थैंक यू। वेलकम। हेलो यार, 2 करोड़ रुपया हमार फसल बा, कब मिली बतावा? जल्दी वो क्लियर करा, थोड़ा जल्दी करा। सुना ना। हाँ बोली। तोहरा के तो पता बना यार
अपना कंपनी में कितना समय से काम कर रहल बानी? 8 साल लगभग हो गइल बा, लेकिन अब तक हमके प्रमोशन ना मिलल। हम अपन बॉस के इनवाइट के लिए बानी, ऐसा कुछ बनावा कि वो इम्प्रेस हो जाएंगे। तो का बनाओ तारू? टेंशन मत ली, हम ऐसा खाना बनाए कि वो एक चुटकी में इम्प्रेस हो जाई हैं। हम उहे तो कहत रहनी कि तोहरा हाथ में तो जादू बा जादू। तो इतना अच्छा खाना बनैया कि हमार बॉस हमरा के प्रमोशन दे के खातिर विवश हो जाओ। तक का बना रहल बाड़ू? सरप्राइज बा। सरप्राइज है? तू हमो के ना बताइबू? नहीं, बस आपके हमरा साथ किचन में हेल्प करे के पड़ी। चला, काहे ना कराई? अच्छा, चला तो चली जल्दी करा। लेट्स गो। वाह, बहुत ही स्वादिष्ट और लजीज खाना बनाइलू तू। जैसा तू बतौले रहला कि हमार बीवी अच्छा खाना बनावेली, ई खाना ओकरा से ज्यादा बेहतर रहल। आखिर बीवी के कर हा? तोहरा ही बिया, जी चाहेला आपकी हाथन के चूम ले। अगर आपके परमिशन है तो। अच्छा मजाक करे नहीं बॉस, लेकिन हाँ एको बात याद रखी हा, आपके दोबारा कबो खाना खाए के इच्छा होखे मन करे तो आ जाइए, ये आपे के घर है, काहे निहारिका। आओ जरूर आओ, इतना स्वादिष्ट और लजीज खाना खाए खातिर काहे ना आई। एको बात हम आपके बोला तानी, ई होटल में खाना खाए छोड़ दिए आप रोज आई, रोज खाना खाई। होटल में बहुत गंदा खाना देवेले। वैसे निहारिका जी, जितना अच्छा तोहार खाना रहल उतना ही खूबसूरत तू बाड़ू। तोहरा के तो कोनो दिक्कत नहीं खे? हमरा के का दिक्कत हुई? एकरा भी कोनो दिक्कत नहीं खे, वैसे भी खाना यही के बनावे के बा, ता आप आ सके नहीं, कोनो प्रॉब्लम नहीं खे। कोनो कमी ना बा आपके अंदर। अच्छा एगो बात पूछल चाहता नहीं, आप रुकब या आप जाइब? ना ना भाई, हमरा के काम बा, जाए के पड़ी। हमरा के बहुत बड़ डील मिलल बा, तो जाए के पड़ी। अच्छा सुनी, आपके दोबारा भी इजा आवे के पड़ी। आइब जरूर। चला ओके बाय, टेक केयर, मिलल जाई। तोहरा के तो पता बा यार कि हम अपना कंपनी में कितना समय से काम कर रहल बानी। 8 साल लगभग हो गइल बा, लेकिन अब तक हमके प्रमोशन ना मिलल। यही से हम अपना बॉस के इनवाइट के लिए बानी। तू ऐसा कुछ बनावा कि वो इम्प्रेस हो जाओ। तक का बना रहल बाड़ू? टेंशन मत ली, हम ऐसा खाना बनाए कि वो चुटकी में इम्प्रेस हो जाई हैं। सर आप? हेलो निहारिका जी, गुड आफ्टरनून। सर आप अचानक ना, पिछला बार आप जोन लजीज खाना खिलाले रहलू वो याद आ गई। पास से गुजरत रहनी तो सोचनी फिर से चली खा ली। अच्छा अंदर आई ना? बिल्कुल चली। आई, बैठी ना प्लीज, बैठ जाए ना प्लीज। जरूर। आपके खातिर कुछ चाय कॉफी लाई? चाय कॉफी तो होत रही, अब आइल बानी तो चाय भी ले, कॉफी भी ले, और भी कुछ। का खाना बनावेलू आप? जी धन्यवाद। अच्छा सुशील तो ऑफिस गइल होई ना? हाँ हाँ, ऑफिस वैसे से आपके खातिर एगो सरप्राइज लेके आइल बानी। सरप्राइज? हमरा खातिर? हम सुशील के प्रमोशन करे वाला बानी। प्रमोशन? ओह माय गॉड। लेकिन ओकर प्रमोशन तोहरा हाथे में बा। सॉरी, का करतानी आप? देखा, ऑफिस में बहुत सारा लोग काम करल है, लेकिन सबके प्रमोशन ना मिलेला। कुछ पावे खातिर कुछ खोए के पड़ेला। अगर तू चाहबू तो सुशील के प्रमोशन मिल सकेला। हम कैसे यकीन करी कि उनका प्रमोशन हो जाए? यकीन? हम अब्बे कॉल कर देता नहीं। हेलो सीमा, अरे आपन ऑफिस में जनू सुशील बा ना, ओकरा के एगो प्रमोशन लेटर जारी कर। हाँ हाँ, आज ही कर दिया ओकरा। ओके ओके, ठीक बा।
हो गल ना प्रमोशन, आपके काम तो हो गई। अब हमार चल, अब आपन काम हम पूरा कर ली। उनका खातिर हम कुछ भी कर सके नहीं।